तो गर्मी के दिन शुरू हो गईल बा। गर्मी के दिन में ठंडा ठंडा कॉफ़ी पिए खातिर अब होटल आ रेस्टोरेंट में जाए के जरूरत नइखे। घर ही में महंगा महंगा कैफ़े वाला एकदम मस्त कॉफ़ी बना के घरे में बना सकिना रउरा सभे आ घरे में पी सकेनी। तो चली रेसिपी के शुरू करी जा। बनावल बहुत आसान बाटे। 2 तरह के कॉफ़ी हम रउरा सभे के बतावे जाइब। एकदम कोल्ड कॉफ़ी पीही सभे। तो चली स्वागत पर रउरा सभे के नैनी जोर के रसोई में। तो सबसे पहिले नु का करब जा कि कॉफ़ी सिरप बना के तैयार कर लेम जा। काहे कि इहे मने एकदम ई रेसिपी के बेस ह। तो बस एमे का करब जा नु कि डालब जा हम हेजा ले बनी 1 कप पानी। आहे में हम डाल देब, हाई देखी 1.5 चम्मच हम एमे कॉफ़ी पाउडर डाल देब। आ बस एक बाद में एकरा के हमनी के पकावे के बाटे 5 मिनट। आधा कप हम एकरा में चीनी डाल देब। आ चीनी आ कॉफ़ी के एकदम 5 मिनट पकावे के बाटे हमनी के। तो एकदम खूब बढ़िया कॉफ़ी सिरप बन के तैयार हो जाई। बहुत लोग का करेला नु कि चीनी आ कॉफ़ी के वही तरी मिक्सी में पीस देवेला। तो ओकरा में उ स्वाद ना आवेला। काहे कि ओमे छोट छोट मने एथी रहेला, कॉफ़ी के दाना रहेला। तो बढ़िया से मिल ना पावेला, ओकर स्वाद ना बुझाला। तो हे तरी कॉफ़ी सिरप बनाइब नु सभे। आ जवन तरह के कॉफ़ी रउरा सभे के बनावे के बा, जवन फ्लेवर के उ बनाई आ ओमे इहे कॉफ़ी सिरप के इस्तेमाल करी सभे। तो चली है देखी 5 मिनट हो गईल खूब बढ़िया से एकदम मध्यम आँच पर खौल गईल बाटे। तो एकदम कॉफ़ी सिरप बन के तैयार हो गईल बाटे। तो गैस बुता दिया, एकरा के ठंडा होके देव जा। तो 10-15 मिनट के बाद ही देखी ठंडा हो गईल बाटे कॉफ़ी सिरप। यदि रउरा सभे पहिले ही बना के रख लेतानी तो फ्रिज में ध सकेनी, लेकिन हम फटाफट बनावतानी। तो सबसे पहिले अब हमनी के एकदम आइसक्रीम वाला कॉफ़ी बनाइब जा। खूब बढ़िया वनीला फ्लेवर के आइसक्रीम वाला कॉफ़ी। तो हाई देखी जो हम का ले बानी, हाई हटे कॉफ़ी सिरप। आई नु चॉकलेट के पिघला ले बानी जा। हेजा हम ले बानी ठंडा दूध। सब चीज़ ठंडा ठंडा बाटे। हाई देखी तनी बर्फ़ ले बानी। तो सबसे पहिले का करब जानू कि मिक्सिंग जार में डालब जा हमनी के इहे 4 चम्मच कॉफ़ी सिरप। अगर रउरा सभे ढेर एकदम तगड़ा कॉफ़ी पिए नी तो 5-6 चम्मच भी डाल सकतानी, ना तो 4 चम्मच एकदम बढ़िया बाटे। हाई देखिए यही में हम डाल देब दूध। तो 1 कप ठंडा दूध डाल दिए हम। यही में डाल देब तनी मनी आइसक्रीम 1 चम्मच। ऊपर से भी हमनी के खूब बढ़िया से मने सजावे खातिर भी 1 चम्मच आइसक्रीम डाले के बाटे। तो आइसक्रीम कोनो फ्लेवर के ले सकेनी रउरा सभे, जौन रउरा सभे के पसंद बा। तो एजा हम ले बानी वनीला फ्लेवर के। हाई देखी यही में डाल देतानी 4-5 गो बर्फ़ के पीस। तो हाई देखी अब एकरा के खूब बढ़िया से आदमी मिक्स कर लियाई मिक्सिंग जार में। हाई देखी बनावल बहुत आसान बा। देखत है रउरा सभे कितना बढ़िया टेस्टी कॉफ़ी पिए जाइब तो खूब एकदम पैसा खर्च करे के पड़ी रउरा सभे के रेस्टोरेंट में, होटल में। एकदम पिए के मिली खाली 1 कप। तो हाई देखी खूब बढ़िया एकदम मिक्स हो गईल बाटे। तो एकरा के का करब नु कि यही तरी एगो गिलास में हाई जौन चॉकलेट पिघल गईल बाटे, तो यह चॉकलेट से नु यही तरी तनी मनी पेंट कर दियाई। एकदम लागी कि रेस्टोरेंटे वाला कॉफ़ी पिया तनी सभे। तो हाई देखी बस एकरा में नु अब यही तरी डाल दियाई। ऊपर से एकरा में औरी हम डाल देब 1 चम्मच 2 चम्मच आइसक्रीम। खूब एकदम एने गर्मी पड़े लागल बाटे। तो एकदम तुरंते देखो तनी सब चीज़ तुरंत पिघल जाता टे एकदम, इतना ना गरम बाटे की। तो हाई देखी फटाफट एकरा पे तनी मनी चॉकलेट के चिप्स डाल दियाई। खूब बढ़िया एकदम कुरकुर लागेला। यही में एगो है तरी स्ट्रॉ डाल दी। हाई देखी एकदम कोल्ड कॉफ़ी बन के तैयार बाटे आइसक्रीम वाला। तो आज के आज बनाई सभे रउरा सभे के एकदम पसंद आई, हम गारंटी देतानी। तो चली अब बनाई जा हमनी के क्रीम वाला कोल्ड कॉफ़ी। एकदम क्रीमी क्रीमी लागी। तो सबसे पहिले का करब जानू कि यही तरी मिक्सिंग जार ले लेम जा। यही में हम फेन उहे डाल देब कॉफ़ी सिरप। तो 4-5 चम्मच कॉफ़ी सिरप डाल दिया। एकरा बाद एकरा में हम क्रीम डाल देब। तो फ्रेश क्रीम बाटे नु है देखी खूब बढ़िया 2 चम्मच फ्रेश क्रीम डाल देतानी। यही में हम डाल देब 1 कप दूध, माने 250 ml दूध डाल दिया। 4-5 गो पीस हम बर्फ़ डाल देब एकदम ठंडा खातिर। बस एकरा के फट से हमनी के मिला लिया। तो हाई देखी खूब बढ़िया से ही ब्लेंड हो गई बटे।
यही में हमनी के डाल देव जब। तो बताओ तनी रउरा सभे कि का पड़ी। तो चलिए सबसे पहले हाँ यही तरी जैसे हम पिछला ग्लास के चॉकलेट से तरी कैली रहनी पेंट, वैसे ही खूब बढ़िया से पहले गिलास के पेंट कर लियाई। चॉकलेट तो तुरंते पिघल जाता, इतना ना गर्मी बाटे की। तो हाई देखी खूब बढ़िया से एकरा के ढार दियाई गिलास में। आ एकरा ऊपर से तनी मनी हम ले ले बानी में कोकोआ पाउडर। तो कोकोआ पाउडर के डाल दियाई। आ तनी मनी है जहाँ काजू पिस्ता बादाम खूब बढ़िया से कूच के डाल दी एकदम। आ स्ट्रॉ डाल दी खूब बढ़िया क्रीमी फ्लेवर के। कोल्ड कॉफ़ी बन के तैयार बा। तो गर्मी में चाह पियल छोड़ी, एकदम ठंडा ठंडा यही तरी कोल्ड कॉफ़ी बना के खूब मज़ा करी। बहुत ही निमन लगेला, तो बहुत बढ़िया लगेला। तो ज़रूर बनाई सभे। रेसिपी निमन लागल होगी रउरा सभे के पसंद आइल होई तो ज़रूर लाइक करी। आ चैनल के पहली बार देखत आई नैनी जोर के रसोई के तो सब्सक्राइब करके आ घंटी दबा दही। ऐसे का होई कि जब हम नया नया वीडियो डालब तो रउरा सभे के सबसे पहले मिल जाई। तो चली रउरा सभे से फेन मिलब दोसर वीडियो में। वीडियो देखे खातिर धन्यवाद।